जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सबो के आज के वीडियो में। तो संगवारी हो, आज जो है नोनी के बारात आही संगवारी हो, संझा के बेरा, मतलब रात पर का नहीं संगवारी हो, तो रात के नोनी के बारात आही। तो अभी हवय दोपहर के समय, और कल सूरज ह, मतलब मोर देवर ह बारात गे संगवारी हो, तो मैं कल के वीडियो नहीं बनाए हूँ, काबर कि हमन ला सुबह सुबह ही घर जाना पड़े संगवारी हो, काबर कि शादी के सीजन है संगवारी हो, जगह जगह के शादी के नेवता रिहिस हवय, तो सब ला निपटाए बर हमन ला जाए पड़े संगवारी हो। तो शादी ला निपटा के फाइनली आज हमन आ गए हन बुआ मन घर, है ना। तो ब्लॉग में कंटिन्यू संगवारी हो, चलो आप ला बता दूँ मैं आगे ब्लॉग, ठीक है, ब्लॉग में कंटिन्यू लास्ट तक। ये देखो संगवारी हो, मतलब मोर देवर के शादी होइस हे ना, त दाई डोरा हे संगवारी हो, ये दे, है ना, दुल्हन की तरफ से आए हे वो दे। अउ एकरा एदे बरा बनाथन संगवारी हो, है ना, बरा बनाथन। अउ ओकरा आगी सुलगात हवय पूड़ी बर। अउ 11:30 बज चुके हे संगवारी हो, तो जल्दी जल्दी रोटी पीठा मन ला बनाए परही, है ना। गांव के मन ला भी खवाबो संगवारी हो आज। अउ ओकरा बरा बनात रहे संगवारी हो। गर्मी बहुत ज्यादा करत हे संगवारी हो। संगवारी हो, मैं ह चुलमाटी के वीडियो भी नहीं डाले हूँ संगवारी हो, काबर कि रात के वीडियो बनात हूँ तो मोर मोबाइल में अच्छा नहीं आवे संगवारी हो। अउ वही वीडियो ला आप मन तक पहुँचाथे संगवारी हो, जिहाँ आप मन ला अच्छा लगे। देवा गिलास नहीं, गिलास। ब्लॉग में। संगवारी हो, अपन भांची भांचा के गोड़ ला धो के पियात हवय। ए दे चाची चाचा मन, ए दे तो नवा दुल्हन संगवारी हो, देखो ए दे मोर देवरानी संगवारी हो, ए दे। अउ छोटे ढेड़हीन हा, कैसे छोटे ढेड़हीन? ए दे, दीदी मन। ए दे हमर चाची हा चॉकलेट छींचत हे संगवारी हो। एती देखा जी। अउ मन धरा, लेकिन भुला गए, हम मन खींचे बाबू बंद से। तो कहीं से मैं पैसा नहीं दे पाते। आओ, पैसा तो आएगा। दे, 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 दे। हर, हर, देखा रे, देखा रे, देखा रे। देखा बेटा। चला आवा। चल ना यार। झन लाला। कोन ह सीता माता हे काकी? वो दे, दुल्हन ह। वो ह राम हे, हाँ। तो अभी, हाँ, अभी नता गोता नहीं माने ना बबाई। संगवारी हो, अभी गोड़ धो के आ गए देवर देवरानी मन के मोर। अउ देखो, एदे पूरी छानत हे संगवारी हो, मस्त। अउ देखो, अउ ओती बर हमन बरा बनात हन संगवारी हो, तो मोर ड्यूटी ह बरा करा हे गा। बुआ करा हवय मोर ड्यूटी ह संगवारी हो, है ना। ये देखो बुआ ला मोर। जय जोहार कहि दो बुआ। जय जोहार। जय छत्तीसगढ़ संगवारी। जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देखो, हमन के बरा चुरत हे संगवारी हो, मस्त बड़ बड़ चुरत हे। ए दे। संगवारी हो, हमन के मा इसने होथे संगवारी हो, मतलब दुल्हन के मा कनकन ला दूल्हा छोड़थे, अउ दूल्हा के मा जो कनकन बंधाए रहिथे ना, तेला दुल्हन छोड़थे संगवारी हो, है ना। तो अभी कनकन छोड़ाई चलत हे संगवारी हो। सात गट्ठी ढेड़हा मन बांधे रहिथे, मतलब दूल्हा दुल्हन के ना हाथ में बांधे रहिथे संगवारी हो, कनकन, है ना, धागा गा, है ना। दादा, सूरज ह तो छोड़े नहीं सकत हे, ओई दे। पसीना छूट गे। ते कले जुआ खेलही संगवारी हो, ओई दे। संगवारी हो, अभी हो गे संझा के बेरा, ओतका टाइम जो है रोटी पीठा बनाए, तहाँ ले खाना वाना खा के आराम करत रहेन संगवारी हो। तेकर ले संझा कन के सब्जी उब्जी काटत रहेन संगवारी हो, काबर कि रात भर हमन के बरतिया रहिसे ना, तेकर कारण संगवारी हो। और देखो, अभी भी ओमन काटतेच हावय और मैं आ गए हूँ आप मन से बातचीत करे बर। तो संगवारी हो, अभी नोनी ह जो है कुंवारी पूजा करत हे संगवारी हो, तो ओला आप मन ला दिखात हूँ, है ना। संगवारी हो, दुल्हन ला जो है ओमा तोपे हे संगवारी हो, मतलब नोनी ह ढाँक के अपने आप ला ढाँके हे, तहाँ सेंदूर लगात हवे, है ना। वो सेंदूर ला लगाइस हवे, अउ वो सेंदूर ह दूल्हा घर ले आए संगवारी हो, मतलब वर पक्ष ले आए हवे। ए, तुलसी महारानी कर पूजा करिस संगवारी हो, कुंवारी पूजा जेला हमन बोलथन, है ना। ये देखो, ये दूल्हा पक्ष के घर ले आए संगवारी हो। तो आज के सामान है ना, धोबनीन के रथे, बतावा दीदी। ए दे, ओमन सब धोबनीन के रथे संगवारी हो। संगवारी हो, धोबनीन आथे ना, त लड़की के मांग म धोबनीन मन पहली भरथे संगवारी हो सेंदूर, है ना। अउ लड़की, मतलब धोबनीन नहीं आए है ना, तो लड़की ह खुद अपन, मतलब, ये करथे, तुलसी महारानी के पूजा करे के बाद जो है खुद अपन मांग ल, मतलब वर पक्ष के इहाँ ले सेंदूर आए रथे ना, तेला सात बार जैसे लगाथे संगवारी हो। अभी नहीं नहाए ना दीदी? अभी तेल हल्दी चढ़ाही तहन नहाही। हाँ, तेल हल्दी घलाव चढ़ही। हाँ। प्रियांश, काय करत हस? खाई खात हस? सोझे सोझे खाई ला खात हस? जोजवा आज? हाव कथे हो? तोरो बिहाव होही 1-2 साल के गए। देखो, ये हमरे घर के लइका संगवारी हो रे, वीडियो शूटिंग करत हे भाई। एकरो शादी होही। हाँ।